Presenting by Dinesh Saila Official. ए सांबा, कॉमेडी किसकी चलती है रे? सरदार दिनेश सैला की। तो चला, काई को बंद किया? जय श्री राम। देसी बॉय कॉमेडी देखने के लिए डिस्क्रिप्शन में लिंक दिया हुआ है, इसे आप देखें, लाइक करें और शेयर करें। धन्यवाद। अरे। डाकण किसी को बोले, डाकण? काई? हैं? आजकल पिया गोडी की घणी घेंसा ताण चाल री। हाय राम, मु तो घणी दुखी वे रू कापड़िया में तो 200 रुपया में कोई बाटा नाखबा ले जावे तो फ्री। मु तो मक्की काटवा ने हरके नी केवूं तो मने नट जावे। केवे कि अब बमरे ने कई बुलावे या तो बाता लगा दे। बाता तो लगावे लगा, पण और काटबा वाला नी बगाड़ देवे तू तो। काई मु असी कई? असी से तू तो। मु तो प्रेम बकेर मेल्यो दुनिया में। हाँ, मु तो बोली, दरपू घणी मु। बोली तो बैठवा ही केन हो जावे। मु दरपू घणी, तू न दरपे, तू तो फड़ा फाड़ रांड वेरी। तू केवे? काई? थार सेटिंग कतरा बता दे मने। मार तो हाल कई कोई ने। हैं? हाँ। मु देखा, वहाँ फोन लगाऊं, एक मार सेटिंग है जाके। रा पर फोन लगाओ तो मु थारे बड़े नहीं बैठूं। थाने करो लगाऊं मु तो। थाने करो तू थारे बड़े तो मु रियम भाई, मने तो दरपणी लागे। एक दाण मिस कॉल करूं, देखा जो उठा ले तो ठीक, दूजे तो। मु तो मुई दरपूं। दूध का दाजी सऊ दरपूं। तू न दरपे, दरबा वाली वेती तो फोन की बात ही न करती। देख, लगाऊं तो करी फोन। भाई, मु जाऊं कई करो जा तू फोन लगाओ तो। भाई वाह, तू तो दीख तो संट फंट री काई। जिसो जतरो गाजे उतरो बरसे कोनी, ध्यान राखणो। नवी पट्टी दिख री है, मारा करता तो। नवी पट्टी जो, असी उपट पार थोड़ी चालू, थारा कंजान। मु उपट पार थोड़ी चालू। तू तो बोला डाली ने देखी कोने ऊपर पदाकती फरे। डाकण। वगड़ी तन वाता तो मार जीव की आवे। फोन लगाऊं देखा। लगा, मारो नाम ना आणो सावे। नहीं आवे। नहीं आवे, मारा जीव को डोकरो एक। लगा। घंटी जा तो री, उठा नहीं रियो हाल तेरो डोकरो। हाँ, उठे ही दिखे। हाँ, हेलो। हाँ। बद्री बा। हाँ। कटे हो? घरे हूँ। कई कर दिया? कई नहीं कर रियो, घरे थोड़ा छोटो मोटो काम है जो कर रिया, हाँ बेटा। वाह, वाह, काम ने तो आगो रेवा दो। थू कटे? मारी हाँ, थू कटे, कई दो, थू कटे। हाँ, मु। हाँ। मक्की काटती काटती बे, काट कुटान, बातड़िया नाख मेली न बे, हवेर में बांध दूं न। या, अच्छा। थार नाम ले लेऊं तो बाणू आई कोनी। हाँ, खेते ही सूं। और कौन कौन? कोई कोनी, एकली हूँ। एकली है? हाँ। वाह, जल्दी मुई आऊँ घंटो खान, वटे टाइम पास करान। हुणो कोनी? हाँ। एक सोरी मार जीव की देवली जो बा हरी भरी निके करे। अच्छा। हाँ। अन थे शंकावो मती, शर्मावो मती, शर्मावो मती बणी। सवाल ही पैदा ना, मैं शर्म तो बिल्कुल ही छोड़ मेली। मु जाणू थाने दूजी वगड़िया वेला का वेरिया होते। हाँ, तो हूँ किसी हुदरी थी। मजाका करूँ वो। हाँ, तो मुई मजाक ही करूँ। यूं कह दूँ? हाँ। मार खावा को कई लाओ? खावा को? हाँ, केलो खा, जामफल खा, जामफल खा, जो खावे जो खाऊं ये संतो। हड़ियो केलो लाओ मती, मार तो बढ़िया लाजो। नहीं, नहीं, बिल्कुल फ्रेश केलो लेना। एक ही थोड़ी लाओ कि मोटा जामफल। हुणो कोनी? जाडो केलो लाऊं, जाडो। जो थारा मुंडा में भी अबको मारो। ये भाई, 5-7 किला ल्याजो केला। अरे 5-7 किला एक केलो ही घणो थार तो। एक केला में मस्त वे जागा तू। वाह, विपरो मती थे, घणा बका बोलो। आऊं? आओ ने जदी के मन। आग्यो, आग्यो, आग्यो। भाई साथी फ्री से डूबो डोकरो। वाटी नाल रियो डोकरो। थू केरी देव किसी या? हाँ। कभी मारा हाथ मत लगाओ, अरे, अरे, मन दरपणी लागे। भूल गयो, भूल। कई लपड़ांजो रे कई डोकरा? अरे लपड़ांजो कई है, पूछे मत बात। पण या भी थार लारी ज रे न। जो लपड़क लपड़क गोयरो काटे जो जीभ नी काटनी। तो यही थार लारी ज रे। मु तो एक जैसी कोई ने एटाड़ा दुनिया हीर की। अरे एटाड़ी ने वेगा तो बगाड़ दे वहाँ, एटाड़ी कर दे। रांड थने बातां कटू आवे से। बोल मती, बोल, ए दुनिया, एटाड़ा दुनिया, बोल मती। अरे तो थने हाथ जो ने रे बादा। मार नाम मत लीजो जी, मुत मार घर जान बापू ने क्यों ले थाक दो है, कई बात है। कशा बापू ने? बा, इनको मती करो थे, हाय, हाय, कई नगीनो है। नगीनो है? हाँ, या बात है, क्या बात है, क्या बात है। मारे हाथ मत लगाओ। ना लगा रही हूँ, हाथ खराब है, सावधानी लाग जावे, हाथ ही खराब है। काओ? हाँ? मैं 25,000 रुपया दे दीजे तो उपड़ जा। उपड़ गया? हाँ। तो अबे? और ही लाओ नी। और किमें सारे? और किमें मारे घर में छावे कोनी। कई लेणो कई हो दो? 22,000 रुपया और ला दो, 22, घणा? 22? हाँ, मारे फोन लेणो। 22,000 तो ला दूंगा, पण पछे ध्यान राखजे आपणो। मारे मुंडा के या बात कह रिया। ये आदमी के एक ही रे, दो ही रे। या सेंटा पाड़ी था के? किसान सेंटा पाड़ी। दे दो, नक्की करो ना का? हाँ, तो पैसा तो दे रही हूँ, हाँ करो तो दिए। मु तो कोई करो, हाँ, मु का करो भाई, मु तो दरपू। दरपू। देवली, यूं ही कह दे, यूं ही। डोकरो कम हुणे, यूं ही कह दे, हाँ, हाँ, हाँ में हाँ लगा दीजे। मारे घरे नंगे पड़ जावे। नी पड़े। हाँ, दरपे मती, गाठी रे थोड़ी, गाठी रे, या बेटी बमई। बिल्कुल थने तकलीफ बिल्कुल नी आवा दूं। 22,000 रुपया और साई रे, टच फोन लाणो मारे। हाँ, हाँ, तो 22,000 ले लो ना, पैसा की कमी कई आपणे पास? पैसा छावे अतरा लो, पण मारे देख तो, ए, भंवरी, भंवरी, मारो ध्यान राखजे मारो। 22 कई थने 25,000 दूंगा। भमरी, हाँ, भमरी, डोकरो कई कह दियो? ये, हाँ, हाँ कर लीधी। हाँ, है? मंजूर है? हाँ। कई? ना, ना, या भंवरी कह री जो 25,000। भंवरी मंजूर है। भंवरी मंजूर, थू? मु तो मार तो थाके आधी पांती कर लीजो है। का? हाँ, कर, यूं कर। हाँ, कर ले हाँ। ले, ले, ये 25,000 रुपया। मारे घाघरा के खिल्ला में घाल दो। हाँ, या ले। ये घाल दीधो घाघरा में। वाह, ठीक है। हाँ। पछे मैं क्यो जिको ध्यान है कोनी? है। है? है। हाँ। वे उन्हें मनक बोल रहा वे देख। जाओ, जाओ, हाँ, पछे आइजो। वो अरे, मैं तो आ जाऊं, पण ध्यान राखजे मारो। हाँ, हाँ, हाथ मत लगाओ, इनके आसी बच्चे कोनी ने। अरे, अच्छी न वेगा तो हमार लांगा। वाह, मैं पछे आऊं, ठीक है? वाह, वाह, जाओ। हाँ। जाओ। देखा? वाह, थारा में कई कला है, डाकण। कई करूं जदी। हैं? हाँ। अशान पैसा कमा री तू। जदी कमा लूं, अने सक्कर में कोई की आवे, हंगले ही नी आवे। हंगले ही हरीका कोनी। ते आज तो थारे बुणी पट्टा बढ़िया वेजा हो। हाउस वेजा। दूजा के लगाऊं फोन। भाई, अबे मने मराए तू, मु जाऊं आगे, तू तो शान कर जा, मने बगाड़ दे। दूजा के लगाऊं देखा फोन। काई? हैं? थारे वाला के लगान देखा, सेटिंग के। मु तो ऐसे सेटिंग राखू ही कोनी, मु तो दरपू तो थारे लगाती रहे, करती रहे भाई, मु तो बाल। मु के ऐसे काम कर री की, मु वगड़ी कोनी, खरा के खेलूं, पण मांगन खा री हूँ। जाणू तो मांग। उधारा ले री, उधारा पासा देऊं। फोन लगाऊं, देख थारे मुंडा के फोन लगाऊं। घंटी जा री। हाँ, हेलो। ओ। हेलो। हाँ। कई कानड़ा बेरा वे जा की? कानड़ा बेरा ने बेरा, रात में उतो जो दम्बाया पड़ गई थी। कटे हो? मो? खेता दीनी सी। छदी भराओ ने सपक दे चांगा, मैं मक्की काटन बैठी हूँ। मक्की काट री? काट काटी ने बैठी हूँ। काय मक्किया ना राख्या है मारे? ओ, राख्या। खेती से? हाँ, खेती से। भाई री। आ जाओ, आ जाओ। आ जा। आ जा। काट फोन, काट। कई है? चल के रूं बा। हाँ। राम जी। अरे व्यो कई है? गजब करी, मने बुलान रो री। मारे देखो तो, मारे रिप्या साई रिया, मारी माँ काक्षा, मारे फेंटियो देखे लाणो, मारे बोर लाणो। थे एक सहेली हो गई? हाँ, हाँ। तो माँ का बात है कि क्यों तो भैया? मैं तो कई नी क्यो मन तो। कई नी क्यो? इके पैसा की जरूरत पड़ री जो या चीज री। पैसा की जो काई थने मैं पहले कदी नट्यो है? नट्या भी बोलो मती मारो। तू तो यो करी ना, ये थारी सहेली ने क्यों नी क्यो थारे मारे की है जो फेर और गांव में कटी लोगां ने कहती फेरी। नहीं क्यो मु तो। नी के यार। जानता है? मारी पक्की सहेली है, देवली दूध वाली। तो तू रो का रही हो, मने बता। रोऊं कई, मारे पिया साई जे तो कटू लऊं। अबे थाका भी तलक का काजल काट मेल्यो मैं, थे है जो कदाना नट जावो तो। तू मारा को काजल तलक कई तू हंदूर काट बल्ली, पण बे थारे की टेंशन में तो मने क्या थारे पिया कोडी पहले नहीं दीधा थने? ले ले, पैसा ले ले पहले। मारे 25,000 रुपया साई रिया हो। हाँ, तो चीज मती। थने मैं हजार दन की तो मु थने रोती तक नहीं देख सकूं। नहीं, दे देवा, नक्की करो ने बकई। ले पकड़। मारे घाघरा का खिल्ला में, दो ही आडी ने खिल्ला में। हाँ, ये खुलिया मेल दे। वाह। ये 20,000 ही से। घणा। अन 5,000 बली मु थने पाछो आता तो दे दे। कदी लावो के जाना? कदी कई बावणो, शाम को दे दे, थने घर आन दे दे। चीज मती। मारी जान है, तू ईशान की करे? चीज मत यार। चीज की काम? अरे अबे उन्ने मनक बोल रहा, कोई मनक। मनक? अरे पर मनक बोल रहा। वाह, जदी मैं जाऊं। हाँ, जाओ। वाह। आज जाओ, घणा ही नी ढाबा याने। मैं कई कह रही हूँ। हाँ। कई टेंशन मत लीजे, मैं बैठो तो को। वाह, खादान छुट्टी। लख खावे जदी ठामड़ा ठीक रहा, दोन साफ। लख आवे न लख जावे, निकली बाजार तो मिले हजार। चाला, आप ही। कठे चाला? चाला है घरे। एकादो होरी बुलाऊं केवे तो। नहीं, नहीं, चाला। बुला ले, बुला ले। घणा, घणा। एकादो होरी बुलाऊं। बुला दे, बुला। घणा है पछे टेम घणो वे जी घरे हेला केरी। अरे अठे किसान बैठो रे? अरे बैठो, बैठो, बैठो। अठे किसान बैठो? अरे कई को थानी बणो, कई को बमो। कई के ने यार। किने कीजो मती था। अरे मुन्ने को। अरे मारे कई एक सेटिंग है। Setting, setting. Setting? हाँ। कठे रे यार सेटिंग? अरे आपणे गांव की से। कौन? जो भंवरी कोने कई? भंवरी? अरे विकी सेटिंग तो मारा हूँ रे। कई बुढ़ा मामा, कई थे झूठ बोल रहे हो। दिमाग खराब है के थारो? थाको दिमाग खराब दिखे? मारो खराब कोने, थारो खराब है। अरे काले ही मूं 25,000 रुपया देन आयो। हाँ, 25,000 रुपया काले देन आयो? हाँ। अने मने मारी बेटी केवे के 25,000 रुपया आज सारे तो मूं 20 तो देन आयो, 5 की व्यवस्था करवा में लागो। अरे तो यार सेटिंग तो मारी है रे। अरे सेटिंग ना परी बाळो था तो यूं जो 20-25 थाका को ले लो, 20-25 मान को ले लीजिए, तो बेंडा बना रही था। बेंडा बना रही। हैं? चालो जल्दी, विकन के दोयानी माध्या बना रही। हाँ, दोयानी माध्या बनाना क्या भी? नहीं तो थाका जी की रेरी ना मारा जी की। हाँ। घणे। अरे, मन तो लागे उठाई गिरी है। या आशीष है। हाँ। पैसा जो करो था। पैसा ठगरी है। ठगरी था, ऐसी करो। हाँ। यो मारो फोन लो। हाँ। अरे फोन लगाओ भी। हाँ। अठी ज बोलो अभी ना। अने वो मत कीजो, हुणो। हाँ। यूं मत कीजो, मूं भी थाका लारे। हाँ। एक था एकले ही हो। एकला कोई बढ़िया मीठा बोलजो। हाँ। हेलो। हेलो। घंटी जा रही पण। हाँ, हेलो। हेलो। हाँ, हेलो। हाँ, हेलो। अरे भंवरी कठे, वान का भंवरी बात करो। अरे हाँ, हाँ, तो वही तो कह रहा हूँ, फोन भी तो के दे। हेलो, कौन बोल रहे बीच में? मूं ही बोल रही हूँ तो। भाई बोल रही हो। हाँ, तो भंवरी कठे? अरे भंवरी कठे, भंवरी? ना, मने देते पाया। ले लो भाई। हाँ, हेलो। अरे कठे है तू? कई काम है, कौन बोल रिया? अरे मूं बोल रही हूँ, बद्री, बद्री। हाँ, कठे हो थे? मूं अठे खेत पे ही तो हूँ, आवे ने। वाह, हाँ। हाँ, अठे आटे थारे पैसा चावे तो और लेन आयो मूं। हाँ। मारे होगन का तो। वानो को खड़बूजा बा मिले चटना हो। वाह, अपना खड़बूजा ने बा मिलिया। आज पानी पीस तो उभी हो, बाढ़। हाँ? तो अठे आना उली का ने। या आई। हाँ, आजा। मूं कई कह रही हूँ। हाँ। आ बात। हाँ। या आगी। थे अठे कई कित्या? मूं अठे कई करियो? अच्छा, थारी पोल खुल गई, समझ गई तू? तू अठे कई कर रही है? मालपा हरी का मुंडा की, थारा माल, मुंडो इसो जगह जो थारा मालपो। 25,000 रुपया तो मारने को ले लेता था। शाणी तू? हैं? मां दोयानी बेंडा कर मिले तू। करे उधारा लीधा रे। अरे उधारा लीधा। हाँ। उधारा लीधा, सेटिंग का लीधा था। काय? मारने को। मनी केवे तू कि तू तो मार यार, यानी के तू मार यार जी, कौन है यार? हैं? हैं? अन तू मारो कसी यार? तू मने नहीं कहे? 3 महीने तो मने बसा मिलियो, झूठ मत बोल। थाने मैं कदी क्यो? अरे कदी क्यो, 25,000 रुपया यूं ही देता जल्दी गेले चालते। छोड़ दी तू, 420। थाकी नीत बगड़ रही जाऊं दीदी, दीदा रे। नीत माकी बगड़ रही, थारी नीत बगड़ रही। आओ। थारे मन में कई ना हो तो ये ढोंग कां किदा तू मांग ला रे? हाँ, देख तो सही रे। हैं? असी देड़ा बार बार रोड़ी उठे। नहीं, नहीं। मारे सायान में लीधा। लीधा। थारा हाथों रुपया दे दीजिए, चुपचाप रुपया दे जो बात कर। ठीक है। घणो बोलियो है तो दारी वाला ने फसाऊं। कठे फसाए? कठे की? कई फसावे? हाँ, 3 साल तक बाणे नहीं निकली। कठे? अच्छा। हाँ। थारा दांत पहली दो टूट गया, ये हारी है जो भी नहीं ला। हाँ। थारा हंगले ही खेर काढूं दांत। मोगे मत कर। मान जा, मान जा। ये गांव में तक नहीं रेबा दांगा थने। घर जा तू पहले तो घर जा। थन तो निपट लिया, गांव में निपट लिया। तो कितना मती बता। अरे तू रवाना वे। लेडीज के हाथ मती रहा। जो। हाँ। नागी रांड, माने दोया नहीं ठगरी तो माका मारने को काले 25,000 रुपया ले जाके नहीं लेता। काय? नागी नरी का मुंडा की तो पहली कतराक ना खाता है जो मैं दो रह गया बे ओरी। किया था, किया था समुद्र मुं उबकूं कोनी। समुद्र? हाँ। उबके कई समुद्र में है। हाँ। एटम बम फोड़ूं। अरे थम माने ठगरी है ठग। काय? मैं दोया नहीं माध्य बनाना क्या? जदी? याने तो के तुम्हारी यार, ओहो, मु थारो प्रेम करूं, तुम्हार जी कोन मनी या की बता। जदी? या कने कोई रुपया ले लेता, माल कोई लेता। 25,000 लीधा रे, 25,000 रे। घणो तो न बोलियो, थारे बत्तीसी बहाने आए आज। हाँ। थारे दांत है जो हंगला उतार दे, महीने लुगायो। ठीक है, वो लोगा का उतारे भाई, मत करके मारूं पहली के तू। अने का रे? हैं? थानको के मैं कोशा रे कई? जो? काय? प्रेम में पागल वेन का दीदा रे वगड़िया? पागल वेन? हाँ, पागल वे। हाँ। अरे माने ठग तो री, थू री है। तो माँ का अंडा जाल का की एक मुंह राख दी है। हैं? कई राखे? हैं? राखे कई? सेटिंग। कैसा सेटिंग? हैं? अच्छा, कैसा सेटिंग? सेटिंग एटिंग कुण जाणे? मूं ऐसा सेटिंग नी राखूं भाई। थारो तो बेवाण ऐसो काढ दूं। हाँ। शान, तू गांव में चाल एकदम। हाँ। गांव में चाल। गांव में चाल तू। गांव में ऐसा चाल। सेटिंग हेटिंग मूं नी राखूं भाई। अरे गांव में चाल। देख लेवां थने भी। घणा बोलो मती, डोकरा दूजी पासे नाख दे धक्को डोकरा दे। कई है? अरे तू गांव में तो चाल, हाँ। देख पाऊं पांच मनका में थारो कैसे कई करूं हाल। कई मूं कणी कहूं डरपवा वाली कोनी है। वो तो देख ले। हाँ, हाँ, देख ले, मौका पे देख ले। अने घणो बोलियो है के? हाँ। घणो बोलियो है तो थने फंसा देऊं। अच्छा। हाँ। कटे फंसा देगा? कटे की तू जाण रियो रे। माने कई नी के कटे फंसाई। हाँ। थे दीदा न लीधा। कई दीदा, जबरदस्ती देबा आया थने। मूं लाज गोटा वाली। लोग ले जाई थने। लाज गोटा वाली मूं है। फोन कर कर बुलाया माने। कुण कीधा फोन? थे कीधा? कदी कीधा? मारे कीधो फोन, जल्दी 25,000 रुपया देना आयो खेत में। 3 महीना तो मने बेंडो कर मिले। का रे, थार कसर चाल री रे डोकरा, ज्यों कीधो मारे फोन। मारे पैसा उठा लिया। हाँ। बद्री दादा, मारी बात सुन, इने गांव में चाल बद्री। गांव में चाल थार। मूं नी डरपवा वाली। अरे जा, थू कई थारी बाई डरपी। हाँ। हाँ, ऊभी भी मूं ती। अब यूं मने बता बद्री दादा। हाँ। थने कई मजो आयो जो बांके अशो कई लाग्यो बांके? अरे अशो चक्कर पटक्यो रे मारे ऊपर, अशो चक्कर फेरियो जो पूछे मत बात। मूं तो मूं ही बेंडो वे गयो ने 25,000 रुपया गण दीधा। रुपया के रोकड़ा लाग रिया। अरे वही तो बात है रे, माथे करन लेना। 5% का उधारा लान दीधा ही। अरे थे 5% का दीधा ने, मूं तो मूं ही माथे करन लेना है। अब हमारी बात सुन। हाँ। ये तो लुगाई है अशी। हाँ। ठीक है, अशी लुगाई के छड़े ना लागणो। अबे आज के बाद में ना लागां। ये लोगां का पहले बेटी ही बात है, बस यां को खर्चो पाणी निकलतो रहे, अन यां को जी होरो रहे। अन ज्यादा माथे जो आवां तो रांड जात है, कटे थाना में रिपोर्ट कर दी, तो आप ही पास। आपणा माजना उधड़ जाए। हाँ, आपणा माजना। आपणे लड़ाई नी कीधी जो आपी दोई बढ़िया कीधो। बढ़िया कीधो। दिमाग को काम कीधो, हाँ। अटी परोड़ियो, दाजी हाथ राखी दाजी। बस, बस, बस। ठीक है? वाह, अब ध्यान में रख। नाम ही ना लेणो। बस। हाँ। लाओ मारे अंदर। हाँ, साहब। जय श्री राम। देसी बॉय कॉमेडी देखने के लिए डिस्क्रिप्शन में लिंक दिया हुआ है, इसे आप देखें, लाइक करें और शेयर करें। धन्यवाद।